Hello friends, welcome back to my channel. कशें आहात तुमी सगळीं? आज सगळ्यांक हॅपी हॅलोवीन. सो आयज तुमकां हांव मातशें झलक दाखयता सेंट्रल लंडन. हॅलोवीन घाला. Oh my god. Boxing kaldı, boxing. Hippo anıyor. Frog. चलो फोटो काढता है भाई. पावर रेंजर्स है ला. ओ भाई क्रिसमस फादर. Power Rangers. Happy Halloween guys, happy Halloween. London Mall सबको happy Halloween आला. Hey. भाई सो डेकोरेशन भी कशी स्केलेटन सगळे भाशे आले.
So hang on here, friends. Quite frankly, So hang on here. सगळे रेस्टॉरंट नाही केलं. सगळे रेस्टॉरंट नाही केलं. हॅपी हॅलोवीन म्हणतो सगळ्यांनी बाई. हे सगळं नाही. फ्रेंड्स सध्या पाऊस थांबला आणि लोक सारखं हॅपी हॅलोवीन आज कॉस्ट्युम घालून सारखं द स्ट्रीट्स ऑफ लंडन दाखवले झलक माशी सारखं चड सारखं लोक इट्स अराउंड पिकेडली सर्कस एरिया लोकांचे सारखं चड त्यात काढलंय बारीक बारीकशे कोण किती कॉस्ट्युम घालून येते. Okay, and I'm also heading home now. Okay, wish everyone happy Halloween. Yeah, and see you. Bye bye. Okay, friends. Mokasu soglam. Okay, आणि व्हिडिओ लाईक झाला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. Okay, आणि सजमता तुमका आयचो व्हिडिओ लाईक झाला सो. Okay, so मेवता तुमका अनेक व्हिडिओ. Till then, take care. Bye bye. Good night.